ನಮಸ್ಕಾರ ಎನ್ನ ಚಾನಲ್ ಕೊಡೋರ ಮಾತಿಗಳ ಸ್ವಾಗತ. ಇನ್ನು ಯಾನ್ ಕೊಡೊಂಜಿ ಪಸಾತ್ ರೆಸಿಪಿ ನಿಗೊಲೊಂಡು ಶೇರ್ ಮಂತುಂದುಲ್ಲೆ ಪಾವ್ ಭಾಜಿ. ಈರಿಗೆ ನಿಗ್ಲಿಗೆ ಮಾತಿಗಳ ಫೋಟೋ ತೂದೆ ಗೊತ್ತಾದಿಪ್ಪು. ಪಾವ್ ಭಾಜಿ ಮಸ್ತ್ ಸಿಂಪಲ್ ಉಂಡು, ಮಸ್ತ್ ಈಸಿ ಉಂಡು. और ಎನ್ನ ವೀಡಿಯೋಡೆ ಎಪ್ಪಲ ಪನ್ಪೆ ಐನಾತ್ ಸಿಂಪಲ್ ರೀತಿಡ್ ಯಾನು ನಿಗ್ಲಿಗೆ ತೋಜಾರೆ ಪ್ರಯತ್ನ ಮನ್ಪೆ. पाव भाजी वीडियो पूरा तूले और तूदायका प्लीज़ लाइक कर ले, कमेंट सेक्शन फीडबैक कर दो पोले और पसा तुलाडा सब्सक्राइब मन पंदे पोर्ची. सो भले इनिता वीडियो स्टार्ट मनपुगा नमा और तूका नमक पाव भाजी मन पर इनेना बोर्ड और ऐता विधान तूवनगा भले पाव भाजी मन पर नमक वो भाजी बोर्ड अವು ನಮ್ಮ ಸುರುಟ್ ತೂವನ್ಗ ಮೂಲ್ಯಾನ ಒಂತೆ ಕಲರ್ಫುಲ್ ಭಾಜಿ ಗೆತ್ತೊಂಡ್ರೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಂದೆ ಅಂಚನೆ ಮೂಲ್ಯ ಒಂತೆ ಕಾಲಿಫ್ಲವರ್ ಗೆತ್ತೊಂದೆ ಮೂಲ್ಯಾನು ಅಂತೆ ಟೊಮ್ಯಾಟೊ ಗೆತ್ತೊಂದೆ ಮೂಲ್ಯಾನು ಅಂತೆ ಫ್ರೋಝನ್ ನಮನ ವಟಾನ ಗೆತ್ತೊಂದೆ ಅಂಚನೆ ಮೂಲ್ಯಾನ್ ಬೀಟ್ ರೂಟ್ ಗೆತ್ತೊಂದೆ ಕಟ್ ಮಂದು ಮೂಲ್ವಂತೆ ಗಾಜರ್ ಗೆತ್ತೊಂದೆ ನಮಕಂತೆ ಬಟೇಟಾಲ ಬೋಡು अंचने मूल्यान वंते बीन्सला कट बन गए तोंदे तो ईद पूरे इन्हीं नमक बाजी बोडो ईर नेट ईरना पसंदीदा ईर रिप्लेस मन पोली ईरे वो इष्टंडी रहो पाडोली वो इष्टे जो गेप पोली और कम्मी बाजी बोडंडा औल ऐट्ला मन पोली सो नेत्ते विधान तूका ना मन पुनंचा नमक इत्ते पूरा बाजिग्ल कुकर पाड्ದು ಒಂತೆ ಬೈಪಾದ್ ಗೆತ್ತೊಂಡ್ರನ್ तो या ಮೂಲ ಇತ್ತಂಜಿ ಕುಕ್ಕರ್ ಗೆತ್ತೊಂದೆ ಐಕ್ ನಾಮೈತೆ ಸುರುಟು ಒಂತೆ ಎಣ್ಣೆ ಪಾಡ್ಗ ಎಣ್ಣೆ ಬೆಚ್ಚ ಆಯ್ನ ಹಾಕಾನೆ ನಮಕಿತ್ತೆ ಬಟರ್ ಆ್ಯಡ್ ಮಾಡ್ಪರಣ್ಣೆಕ್ ಎಣ್ಣೆ ಒಂತೆ ಬೋರ್ಡ್ ನಮಕ್ ಬಟರ್ ಹೆಚ್ಚಿ ಬೋರ್ಡ್ದಾಗ ಪಾವ್ ಭಾಜಿ ಪೂರ ಬಟರ್ದನೆ ಖೇಲಿಪ್ಪುನ್ तो मूल नमा बटर पाड बुढ़िया नेक लाइकड तिरगाली एण्णेलो लाइकड मिक्स आड बटर लाइकड मेल्ट मंतोन्ले बटर लाइकड मेल्ट आइन हाकाने मूल इत्ते नमु अंते जीरा पाड बुಡ್ಕ जीरा पुडाइन हाकाने इत्ते पाडले पाव भाजी मसाला वंते पाणी हाकाने एण्णे ఒక बटर दొట్టు అయితే जो फ्लेवर ఉండते ಅವು ಕುಡಂತೆ ಲೈಕ್ ಸ್ಟ್ರಾಂಗ್ ಆಪುಂಡ್ ಐಕ್ ಒಂಚೂರು ರೋಸ್ಟ್ ಮನ್ಪುಡ್ ಸುರುಟೆ ಎಣ್ಣೆಡ ಯಾವ ನಮ್ಮ ಬಟರ್ ವೈಟ್ಲ ಪಾಡ್ದು ಇತ್ತೆ ಯಾನ್ ಮೂಲು ಕಟ್ ಮಂದೀತಿನ ಶುಂಠಿ ಪಾಡೊಂದುಲ್ಲೆವಂತೆ ಅಂಚೆ ನಮ್ಮ ಗೆದ್ದೀತಿನ ಟೊಮೆಟೊಲ ಪೂರ ಪಾಡ್ಬುಡ್ಕ ನೆತ್ತಲೆ और नेक लाइकड ಕೂಡ ತಿರ್ಗಾಲೆ इत्ते नम पूरला बाजील ಒಂಜಿ ಒಂಜಿ ಪಾಡ್ಬುಡ್ಕ ಮೂಲಿತ್ತೆ ಅನ್ನುವಂತೆ ಬೀನ್ಸ್ ಪಾಡೊಂದುಲ್ಲೆ ನೆತ್ತೊಲ್ಲೆ ಅಂಚನೆ ಯಾನ್ ಇತ್ತೆ ಕಾಲಿಫ್ಲವರ್ಲ ಆ್ಯಡ್ ಮಂತೊಲ್ಲೆ ನೆಕ್ ಒಂತೆ ಗಾಜರ್ ನಮ ಗೆದ್ದಿತ್ತಿನ ಅವಲ ಪಾಡ್ಬುಡ್ಪೆ ನಮ ಕಟ್ ಮಂದೀತಿನ ಬೀಟ್ರೂಟ್ಲ ಪಾಡ್ಬುಡ್ಕ ನೆತ್ತೊಲ್ಲೆ ಇತ್ತ ವರಕ್ ಪಾಡ್ದಿನ ಬಾಜಿಗೆ ಪೂರ ತಿರ್ಗಾವನ್ಲೆ लाइकड पूरा लाइकड मिक्स मंतोले मसाला लाइकड पूरा जगेट्ला पत्तड इते नेक पाड बुडले कट मंद दीतिನ ನಮನ बटेटा अंचनेते मित्र नेकवंते उप्पु बिर्कद बुडले लाइकड बयड और उप्पुला पत्तड नमना बाजी दमित इते नेतोले नीर पाड बुडले और नेक पूरेट्ला लाइकड तिरगानले और नेक इते नमक ಒಂಜಿ 4 सीटी ಕೊರ್ರಂಡ್ सो मूल या रेड ग्लास द नीर पाडिए और इते याने का कुकर बंद मंतद वंजी 4 सीटी कोर्पे ताकि नमन भाजी पूरा लाइकड बयड अद मुट नमते रेडी मनपुग पाव भाजी द मसाला तो मूल इते नम वंजी बणले ಗೆತ್ತೊಂಡ बणले अंते ಬೆಚ್ಚ ಆಯ್ನ ಹಾಕನೆ ಮೂಲಮ ಎಣ್ಣೆ ಪಾಡ್ಬುಡ್ಕ ಐತೊಟ್ಟಿಗೆ ಮೂಲಮ ಬಟರ್ಲ ಪಾಡ್ಬುಡ್ಕ ध्यान दिले अगर ईर रेड चम्मच एण्णे यूज़ मंतुंदुल्लड़ा तो ऐता डबल क्वांटिटी ईरेग बटर यूज़ मंतुरन देख पाव भाजी पूरा बटर दने फ्लेवर्ड बर इते नम चॉप मंदीतिन कांदाल नेतुले पाड्बुड्क लाइक उंदला नम बटर दोट्टु रोस्ट मनपुग नेक नमक ब्राउन मनपर इज्जि सिर्फ अंत रोस्ट मनपरुंडु अंचने मूल्यान कैप्सिकम्ला पाडೊಂದುಲ್ಲೆ ಐತೊಟ್ಟು नेक पूरेक लाइक तिरगारे अंचने इत्ते नम वटानला नेतले पाड्बुड्क नेक पूरेक्ला लाइकड इत्ते तिरगाले नेक नमक दल कायारे इज्जि ಹೆಚ್ಚಿ ಪೊಡ್ತು ಬ್ರೌನ್ ಮನ್ಪರ್ ಇಜ್ಜಿ ಕಾಂದಾಗ ವಗೇರಾ ನೆತ್ತ जो ಪಜ್ಜಿ ನೆಸ್ ಉಂಡತೆ ಅವೇ ನಮಕ್ ಒಂಚೂರು ಪೌಡರ್ ಐಕ್ ನಮ ನೆಕ್ ರೋಸ್ಟ್ ಮಂತನ್ಲ लाइकड तो नेक पूरेक्ला लाइकड मिक्स मंतद तिरगाद ಒಂತೆ बटर ದೊಟ್ಟು नेक लाइकड रोस्ट आरे बुडले कांदा मूल ಒಂತೆ ಕಾಯಿನ ಹಾಕನೆ ನಮ್ಮ ಇತ್ತೆ ಕಟ್ ಮಂದೀತಿನ ಟೊಮೆಟೊಲ ಪಾಡ್ಬುಡ್ಕ
ಅಂಚೆ ನಮಗೆ ಗೆದ್ದಿದ್ದಿನ ಮುಂಚಿಲ ಪಾಡ್ಬುಡ್ಕ ಇತ್ತೆ ನೆಕ್ಕ ಪೂರೈಕ್ಲ ಲಾಯ್ಕಡ್ ಮಿಕ್ಸ್ ಮಂತೊನ್ಲೆ ಟೊಮೆಟೊ ಸಾಫ್ಟ್ ಆಪುನ ಮುಟ ನಮಕ್ ನೆಕ್ಕ ಒಂಚೂರು ಲಾಯ್ಕಡ್ ಕಾಯಾರೆ ಬುಡ್ರಂಡು ಅಂಚೆನೈತೆ ಒಂಚೂರು ಉಪ್ಪು ಪಾಡ್ಬುಡ್ಲೆ ಧ್ಯಾನ್ ದಿಲೆ ನಮ ಆಲ್ರೆಡಿ ನಮ್ಮ ವೆಜಿಟೇಬಲ್ಸ್ ಜೋ ಬಾಯ್ಲ್ ಬಂದ ಐಕ್ಲ ಉಪ್ಪು ಪಾಡ್ದ ಸೊ ಮೂಲ್ ನಮಕ್ ಉಪ್ಪು ಪಾಡ್ನೇಟ್ ಟೊಮೆಟೊ ಅಂತ ಬೇಗ ಬೈಪುಂಡು ಅಂಚದು ಧ್ಯಾನ್ ದೀದು ಉಪ್ಪು ಪಾಡ್ಲೆ ಅಂಚನೆ ಇತ್ತೆ ನಮಕ್ ಬೋಡು ಅದ್ರಕ್ ಲಸುನ್ ಪೇಸ್ಟ್ ಅವಲ ಐತೆ ಪಾಡ್ ನೆಕ್ ಇತ್ತೆ ಕೂಡ ಪೂರೇಕ್ಲ ಲಾಯ್ಕಡ್ ಮಿಕ್ಸ್ ಮಂತೊನ್ಲೆ अंचने मूल नमक इतने पाउडर नमना मेन हीरो पाव भाजी मसाला तो मूल यहाँ 2 चम्मच दात पाव भाजी मसाला पाडोंदोल्ले इतने नेक्ला लायकड मिक्स मंतोन्ले पूरा कडेट्ला नमना जो नम पेस्ट रेडी मंदते जो मसाला रेडी मंदते पाव भाजी दा ऐत ಒಟ್ಟುಗು पाव भाजी मसाला लायकड कलपड अंचने इतने यान ಕೂಡ ನಿಕ್ಕೊಂತೆ बटर पाडोंदोल्ले ताकि नेतो जो टेस्ट उंडु अव कुडंत लायक बरड तो मूल यान वंते जास्ती बटर यूज मंतोन्ले इते नेक पूरेक्ला लायकड मिक्स मंतोन्ले इते वंते 5 निमिषक्कोस्कर नेक बाय नम गप्प दीद मीडियम फ्लेमड बयरे बुडका अद मुट्ಟ नमना बयरे दीतिನ भाजी तुवनग अवला इते नमना रेडी आतण तो अव तुवनग नमना अंच आतंड भले सो मूल नमना भाजीಗೆ 4 सीटी कोरते और नमना भाजीला रेडी आतण बयतद मूल तु एड़ा ये शो कलरला नेक बेदन नेक नम दालला कलरला पाडदु जा बीट्रूट अवंते रेड कलर बेदन इते मूल यान स्मैशर द हेल्प द ಒಟ್ಟುಗು नेक पूरेक्ला स्मैश मंत बुडपे दैग पाव भाजी नमक ओला भाजी तोजुजी ಐಟ್ ಇಪ್ಪುಂಡು ಮಸ್ತ್ ಬಾಜಿ ಬಟ್ ನಮಗೋಲ ಬಾಜಿ ತೋಜುಡಿ ಕಾರಣ ಅವೇ ದಾಗ್ ಪೂರಲ ಬಾಜಿ ಅವು ಲೈಕಡ್ ಸ್ಮ್ಯಾಶ್ ಮನ್ಫ್ರೆ ತಾಕಿ ಒಂಜಿ ಗಟ್ಟಿ ಗ್ರೇವಿ ದಕ್ಕ ತಿಕ್ಕೊಂಡು ನಮಕ್ और ಬಾಯ್ಡ್ ತಿನ್ನಾಗ ನಮಗೆ ಗೊತ್ತಾಪುಂಡು ಕಿ ಹಾಂ ನಮಗೆ ಗೊತ್ತಾನೆ ಆಪುಜಿ ಬೇಸಿಕ್ಲಿ ಕಿ ನೆತ್ತುಲೆ ಬಾಜಿ ತನ ಆ ತಗೋ ಸ್ಮ್ಯಾಶ್ ಮನ್ಫೆ तो ನಮ್ಮ ಮೂಲ ಪೂರ ಬಾಜಿಗ ಲೈಕಡ್ ಸ್ಮ್ಯಾಶ್ ಮನ್ ಗೆತ್ತೊಂದೈತೆ अर्ध भाजी नमना स्मैश आद घेतोंदೈತೆ नम बाकीद नम जो पाव भाजी मसाला रेडी मंदत ऐतोला पाड स्मैश मनपगा अद मुट नमना पाव भाजी मसाला तूक रेडी आतंड ऐजा पाव भाजी मसाला नम आल्मोस्ट इत्ते रेडी आन बेदंड सो इत्ते नम नेक्ला लायकड इत्ते स्मैश मनपगा स्मैशर द हेल्प दोट्टु देग नेट्ला भाजी नम पाड वटाना बक कैप्सिकम तो अवला नमक तो जरे इज्जी तो अवला नम लायकडिते स्मैश मन्गे ತುಂಗ पूरला नेत्तोले ಒಂತೆ ಕಾಶ್ಮೀರಿ ಮುಂಚಿ ಪೌಡರ್ ಪಾಡೊಂದುಲ್ಲೆ ಅಂಚನೆತ್ತೆ ಒಂತೆ ಗರಂ ಮಸಾಲ ಪಾಡ್ಬೋಡ್ಲೆ ನೆತ್ತೊಲೆ ಅಂಚನೆತ್ತೆ ಮೂಲ ಒಂತೆ ಕಸ್ತೂರಿ ಮೇಥಿ ಪಾಡೊಂದುಲ್ಲೆ ಕೈಟ್ ಪೂಜೆಂಕದ್ ಲಾಯಕಡ್ ನೆಕ್ ಕೈಟ್ ಇಂಚ ಪೂಜೆಂಕ್ಲೆ ರಬ್ ಮನ್ಪ್ಲೆ और ನೆಕ್ ಬಿರ್ಕದ್ ಬುಡ್ಲೆ ಮಿತ್ತು और ನೆಕ್ಲ ಲಾಯಕಡ್ ತಿರ್ಗಾ ಮಿಕ್ಸ್ ಮಂತ್ ಬುಡ್ಲೆ इतने मूल नम बॉयल मंदीतिन वेजिटेबल्स पूरा पाड बुड़का नमना पाव भाजी रेडी मंदीतिन मसाला दोले और नेक पूरे एकला लायकडिते कलपगा लायकडिते मिक्स मंतोले नमना वेजिटेबल्स जो नम बॉयल मंद अವು बक नमना पाव भाजी मसाला जो नम रेडी मंदते अವು लायकडिते ಒಟ್ಟುಗು ಮಿಕ್ಸ್ ಆದ लाइक थिक ग्रेवी दक नम इतने रेडी मनपुगन इतने नम कूड़ा स्मैशर द हेल्प दोट्टु नेक पूरे इक्ला कूड़ा लायकड स्मैश मंतुग वरी दिन जो मल मल पीस इप्पु बाजिद अवला लायकड नम इतने स्मैश मंतगे इतने नम नेतोले वंते नीर पाडग दैग नमक नीर पाड ಒಂಜಿ रेड बॉयल नेक बर्रे बुड्रंड अंच नम मूल ಒಂಚು ಜಾಸ್ತಿ ನೀರ್ ಆಡ್ मनपुग सो मूल यावंते इतने ನೀರ್ ಆಡ್ ಮಂತೊಂದುಲ್ಲ मूल फाइनली चॉप मंदीतिन धनिया पत्ता पाड्बोಡ್ಕ ಮಿತ್ತಡು पूरला पाड्बोಡ್ले नेत्तोले और नेक लायकडिते मिक्स मंतोन्ले धनिया पत्ता जो दैट फ्लेवर तिक्कोंडते इट्स जस्ट आउट ऑफ द वर्ल्ड सो नेक पूरेक्ला लायकडिते मिक्स अंचने मूल यानिते अर्ध लिंबे पुलिद ज्यूस पुंटेनुल्ले नेत्तोले अंचने यानिते वंते चूर पाव भाजी मसाला मित्र पाड्बोಡ್ಪೆ और नेक पूरेक्ला लायकडिते कलपवे पाव भाजी मसाला मित्र पाडने ऐता जो पाव भाजी फ्लेवर इप्पुंटे लायकड बायड बरपुंडु इतने कूड़ा लायकड वर स्मैश मंतोन्ले और नाना वंजी बॉयल बरपुना मुटा गैस लो फ्लेम दीद बुड़दु बुड़ी वंजी बॉयल बेदन और नमना पाव भाजी ऑलरेडी रेडी आतंड मूलतु एड़ा इतने ಒಂಚೂರು ಅಂತ ಬಟರ್ ಪಾಡ್ಬಿಡ್ಪೆ ಅನ್ನಕ್ಕೆ ಏನು ಒಂಚೂರು ಬಾಯ್ ಬಂದು ಮಂತದ ದೀದ್ ಬಿಡ್ಪೆ ಗ್ಯಾಸ್ ಆಫ್ ಮಂತದ और ऐड बक्के इरेग प्लेटिंग मंतो जो नमना पाव भाजी अंचे आतन अद मुट नम पाव बच्चा अनपुग सो मूल वंजी पैन गे बटर पाड्बुड़िया
बटर मेल्ट आयनाकने मूल नवंते पाव भाजी तुंदिन अव मैत बुड़क अन्नेक लायक नव पैन द पूरा सैड तिरगाद ಒಂಚೂರು ರೋಸ್ಟ್ ಮಂದ್ಗೆತ್ತೊನ್ಗ ಬೆಚ್ಚ ಮಂತ್ಗೆತ್ತೊನ್ಗ ಬೇಸಿಕ್ಲಿ ಅಂಚನೆತ್ತೆ ಪಾವ್ಗು ಮದ್ದೆಡ್ ಬರಿಪಾರ್ದು ಕಟ್ ಮಂತದು ನೆಕ್ ಬುಡ್ಪಾದು ಕಬ್ಬೆ ಮುಖ ದೀದ್ ಬುಡ್ಲೆ ಪ್ಯಾನ್ ದ ಮಿತ್ ಇತ್ತೆ ನೆತ್ತ ಮಿತ್ ನವ ಪಾವ್ ದೀದ್ ಬುಡ್ಕ ಲೈಕ್ ಬೆಚ್ಚ ಮನ್ಪುಗ ಒಂಜಿ ಸೈಡ್ ಬೆಚ್ಚ ಆಯ್ನಾಕನೆ ನೆಕ್ ಕೂಡ ಪಲ್ಟಿ ಮಂತ್ ಬೊಕ್ಕೊಂಜಿ ಸೈಡ್ಲ ಅಂಚನೆ ಬೆಚ್ಚ ಅನ್ಪುಗ ಸೊ ಮೂರು ಒಂಜಿ ಸೈಡ್ ಬೆಚ್ಚಾಂಡ್ ಅಂಚನೆ ಒಂಜಿ ಸೈಡ್ಲ ಬೆಚ್ಚ ಅಂತೋಲ್ಲ ಒಂದು ಮಂತಿನ ಇಟೀನ ಆಪುಂಡು ಒಂಜಿ ರೆಸ್ಟೋರೆಂಟ್ ಸ್ಟೈಲ್ ಫ್ಲೇವರ್ ತಿಕ್ಕೊಂಡು ಪಾವ್ ಭಾಜಿಡ್ ಸೊ ಬೊಡಾಂಡ ಮಿತ್ತಿರುವಂತೆ ಬಟರ್ಲ ಇರ್ ಪಾಡೊಲಿ ಸೊ ಯಾ ಮೂಲವಂತೆ ಪಾವ್ದ ಮಿತ್ತು ಬಟರ್ ಪಾಡೊಂದುಲ್ಲೆ ಅಂಚನೆ ಪಾವ್ ನಮನ ರೆಡಿ ಆತಂಡ್ ನನ ಯಾರೆ ಪ್ಲೇಟಿಂಗ್ ಮಂತ್ ತೋಜಾವ ನಮನ ಪಾವ್ ಭಾಜಿ ಮಂತ್ ನಮನ ರೆಡಿ ಆತಂಡ್ ಸೊ ಮೂಲ್ ಯಾನ್ पाव भाजी द मित ಒಂಚೂರು ಬಟರ್ ಪಾಡ್ದೆ और साइड नमते कांदा बक लिंबे पुली दीता अवल मित्तड पाड्दिर तिंडड़ मस्त टेस्टी आपुन तिनरे मस्त रुचि आपुन पाव भाजी इर्नेक लंच टाइम ला सर्व मनपोली मार्निंग ब्रेकफास्ट ला सर्व मनपोली इवनिंग ला सर्व मनपोली मातेगला मस्त इष्ट आपुन डेफिनेटली वीडियो पूरा तूले तुदा बक लाइक कोरले पसा तुल्लाड़ा सब्सक्राइब मनपंदे पोर्ची कमेंट सेक्शन फीडबैक कोरन दिप्ले नेक्स्ट वीडियो वैतमित मनपोडो ये तापुंडात प्लीज़ निगोला फ्रेंड्स फैमिली नगोला शेयर मनप्ले ना वीडियो पाव भाजी तुअरे मस्त लॉन्ग प्रोसीजर उंड बट मस्त ईजी उंडो और एन्ना वीडियो तुदा तो बक्कला मस्त ईजी आपुंड निगले मन पर सो वीडियो पूरा तूले और इंक लाइक कर ले कमेंट सेक्शन इंक बरित मल्ले निगलनिलद पाव भाजी अंच आतन और मातेगला इष्ट आतंड इज्जा सो ನನ್ನ ಮತಿಕಗ ಕುಡೋಜಿ ಪಸಾತ್ ರೆಸಿಪಿ ದೊಟ್ಟು ಅದ ಮುಟ ಮಾತೆಲ್ಲ ಸುರಕ್ಷಿತವಾದಿಪ್ಲೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಬಾಯ್ ಟೇಕ್ ಕೇರ್